इ लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी के हर ताजा और नया जानकारी पावत रही बिल्कुल फ्री में और बेल आइकन के दबावल ना भूल। रउआ लोग आज हम ही बतावे जा रहल बानी कि जिला चंपारण के ट्रेलर रिलीज हो चुकल बा। अब मात्र एक दिन में ही 6 लाख से ज़्यादा लोग वो ट्रेलर के देख चुकल बा। जी हाँ भैया, दर्शक के इतना डिमांड रहे वो ट्रेलर के रिलीज करते ही 6 लाख से ज़्यादा व्यू हो गई। मूवी पे ट्रेलर देखला के बाद ऐसा लाग रहा बा कि मेन आकर्षण हीरोइन पर। जी हाँ, दू को हीरोइन के साथ सुपरस्टार यादव एंट्री कर रहे हैं, मोहिनी घोष और मणि भट्टाचार्य। जी हाँ, आप सबको बता दी कि ये दोनों हीरोइन पर भी दर्शक बड़ा कमेंट दिले बड़े कि एगो अच्छा लाग रहा है। तो बैक टू बैक काजल लखमानी के साथ मूवी भी पकाऊ लागल। ए पर सुपरस्टार खेसारी लाल यादव भी बोल रहे बड़े कि हमरो भी अच्छा लगेला जब नई हीरोइन के साथ हम काम करेनी तो अच्छा लगेला कि कुछ स्टोरी में अलग बात आएगा। बैक टू बैक एक हीरोइन से हम भी ना सोचे नहीं कि एक साथ एगो हीरोइन होकर हर एक फिल्म में अलग अलग हीरोइन होकर सुपरस्टार खेसारी लाल यादव भी बतैले बड़े अपना इंटरव्यू। लेकिन आप सबको बता दी कि 1 तारीख अमरपाली दुबे जी कर चुकल बाड़ी। जी हाँ, अमरपाली दुबे जी से जब पूछल गई कि नया हीरोइन के साथ सुपरस्टार खेसारी लाल यादव एंट्री कराल बड़े दू गो नई हीरो मणि भट्टाचार्य मणि घोष के, तो वो पर अमरपाली दुबे जी जवाब दिली कि जौन मणि भट्टाचार्य बारी चाहे कोनो भी नया हीरोइन के दर्शक जिसे हमरा के प्यार दुलार दिले सब कोई उनके प्यार दिला। काहे कि नया हीरोइन के आगमन से ही इतना मान लिहल जाला कि भोजपुरी के वो फिल्म सुपर डुपर हिट होके आला बा। जिसे निरहुआ हिंदुस्तानी हमार फर्स्ट मूवी रहे और डेब्यू मूवी रहे और सुपर डुपर हिट हो गई। तो यही तरी हम सोचतानी कि जौन नया हीरोइन आइल बारी उनकर पहिलका फिल्म बा तो यही तरी सुपर डुपर हिट हो जाए। काहे कि बहुत से लोग के बता दी कि भोजपुरी बढ़त चल गई, सब भोजपुरी के डिमांड हो रहा बा। कहे पे नया एक्टर एक्ट्रेस सबको आ रहा बा, भोजपुरी के लोग ज़्यादा पसंद कर रहा बा। तो नया हीरोइन जब आइल बारी एंट्री कैले बारी तुंगा के वही तरह प्यार दुलार देम सब जैसे हमारा के दिले बानी जा। और नया हीरोइन के आगमन से बोली कि नया हीरोइन जब आगमन होली तो फिल्म सुपर डुपर ऐसे ही हो जाला। तो उनका के भी दर्शकन से मन ली कि ये फिल्म के भी वैसे ही प्यार देम जैसे हमार फिल्म निरहुआ हिंदुस्तानी के दिले रही जब हम डेब्यू कैले रही। आप सबकी रिपोर्ट अच्छा लगी तो चैनल के सब्सक्राइब करी, वीडियो को लाइक करी, कमेंट करी, शेयर करी। बाय बाय, टेक केयर, जय भोजपुरी।